बिसमिल्लामान रहीम नाजरीन अज अस मेहमान है आए नौजवान संसारिफ़ डॉक्टर फारूक अब्दुल्ला साहब जिन तैलीमें नंढड़े गोठ का शुरुआत कई के कैडिट कॉलेज सागढ़ उन डाओ मेडिकल यूनिवर्सिटी युन, में पा एम बी बी एस क्यों डॉक्टर फारूक साहबु नंढी उमिरि में जेका तहक़ीक़ ऐं तनज़ीम साज़ी जे हवाले सां कमुकारु कयो आहे ख़ासि तौर ते हुर जमात दरगाह हज़रत पीर साईं रोज़ धानी रहमत शहीद सूरे बादशाह ऐं हुर तहरीक जे हवाले सां उहो ॾाढो उत्साहींदड़ हिकिड़ो कमु आहे अॼु असीं दरगाह शरीफ़ जे बारे में हज़रत पीर साईं रोज़े धानी रमताल जी जे बारे में हुर तहरीक जे बारे में असां कुझु ॿुधण चाहींदासीं सभ खां पहिरीं शर्मा साहिब तव्हांजी वॾी महिरबानी टाइम कढी अॼु मूं ॾे आया ऐं मूंखां दरगाह शरीफ़ जे बारे में तव्हां जेको आहे इंटरव्यू वठणु आया आहियो त मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे ऐं तमामु अॼु जी जेको दुनिया आहे उहो तमामु घणी एडवांस आहे हिन वक़्तु असां दुनिया जी जॾहिं असांखे उन डोड़ में जेकॾहिं अचिणो आहे त पोइ असां पंहिंजनि शयुनि खे ऐं असां पंहिंजनि उन्हनि जेका आहे उन्हनि उन्हनि बारे में असां आगाह कयूं त दुनिया हींअर किथे पई हले असीं उन दुनिया जी लाइन में किथे बीठा आहियूं ऐं जीअं दरगाह हज़रत मोहम्मद राशिद रोज़े धणी जे बारे में ॻाल्हि पुछी त दरगाह शरीफ़ जो जेका तारीख़ आहे उहो सुनहरी तारीख़ छाजे करे असांजो जेको सिलसिलो आहे उहो हज़रत इमाम ऐं हुसैन अली इस्लाम खां शुरू थिए थो ऐं दरगाह हज़रत मोहम्मद राशिद रोज़े धणी ते उन जो इख़्तिताम पज़ीर इन लिहा सां थिए थो त पाण उते ई आरामी आहिनि पाण हज़रत मोहम्मद बका शाह जा फरज़ंद हुआ संदो वॾो फर्ज़ंद मोहम्मद यासीन हुयो ऐं उन्हनि पी सी मोहम्मद राशिद रोज़े वारे जॾहिं दुनिया मां जॾहिं पाण विसाल कयो उन पुटनि खे हिकिड़े खे छंडो पग जेको झंडे जेको झंडो मिलियो उहे अॼु पीर झंडे वारा सॾाइनि था जंहिंखे पग जनीब थी उहे असांजा पीर पागारा सॾाइनि था जेके ॾींहुं क़्यामता इनशा ही गादी क़ाइम दायम रहंदी जंहिंजी फॉलोइंग हुर जमायत आहे जंहिंखे हुर कम्यूनिटी बि चवंदा आहिनि ऐं अलहमदिल्ला हिकु बहितरीनु सिस्टम हिकु बहितरीनु सिलसिलो जेको दरगाह ख़ान का हज़रत मोहम्मद राशिद रोज़ेधणी जो हले पियो हिकिड़ो दुनिया लाइ हिकिड़ो मिसाल बि आहे छाजे करे हिन दुनिया में इलाही अहिड़ा पीर बि हूंदा इलाही जेके आहिनि क़ौमूं आहिनि इलाही हिन दुनिया में जेके आहिनि उहे सथ हिकिड़े ॿिए सां जुड़ियल आहिनि हिकिड़े ॿिए सां माण्हुनि जो जेको मुआशरी राब्तो बि आहे पर असांजी दरगाह इन ई करे हिकु निराली दरगाह आहे छाजे करे हिन में वन मैन कमांड जेको आहे उहो सवा ॿ सौ साल खां हले पई ऐं अॼु ॾींहं नी नी ताईं उनखे असीं फॉलो कंदा पिया अचूं अलहमदिला हिन दरगाह जी जेका ख़ूबसूरती आहे उहा इहा आहे

उन वक़्त जी जेका जमायत हुई उहो तमामु घणी उहो अफगानिस्तान खां वठी ईरान इराक हिन पासे इंडिया वारे पासे चारि पंज जेका आहे उहो मुल्कनि ताईं जे जेका आहे उहो उन में जेको उन उन्हनि ते पखिड़ियल हुई छाजे करे पीरसी बादशाह जो ज़िकिर फ़िकिर एतिरो आम थियलु हुयो उन ॾींहंनि में त पाण शकल ऐं सूरज एॾा ख़ूबसूरत हूंदा हुआ सीरत त अला ताली उनखे तमामु बेमिसाल ॾिनी पर जॾहिं पाण जे केरु सूरत ॾिसंदो हुयो त पंहिंजे क़दमनि में किरी करे पीरसे में रोज़े वारे मुरीद थी हिकु जो हिकु ॾींहुं हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां त लाड़ वारे पासे निकितलु हुया पाण त उन पासे मखदूम साहिबान जा हाला वारनि जा मुरीद रहंदा हुआ त ख़बर पई त रोड़ी वारो पीर उन ॻोठ में पहुतो आहे त उन्हनि जे बुज़ुर्गनि चयो त केरु सूरत न ॾिसे छाजे करे इन पीर जी जेको शकल ॾिसंदो आहे त मुरीद थी वेंदो आहे ख़बर इहो पई त पीरस ई गुज़रिया पई त हिकिड़े शख़्स पीरसाईं खे ॾिसण खां सवाइ हुनखे ख़बर पई रोड़ी वारो पीर अचे पियो त हुन पंहिंजो कंधु जेको आहे पंहिंजे गोॾनि जे विच में हणी करे वेही रहियो पीरसीं रोज़े वारा पाण اٹھتے सवार हुआ पाण लही करे हुनखे मथे ते हथु रखी करे ॾिठो त हुन सम्झो त रोड़ी वारो पीर हलियो वियो आहे को ॿियो मूंखे सॾे थो हुन जी मथे ॾिठो त पीरसे जी शकल ॾिठी ऐं पाण मुरीद थी आहे त एॾो मञा ख़ूबसूरत पीरसे जी तबलीग जो निज़ाम हूंदो हुयो ऐं पाण हमेशह अमन जो पैगाम ॾिनो पीसी रोज़े वारे जी जेका तालीमात आहे मलफ़ूज़ात तव्हां ॾिसंदो त उन में एतिरो त ख़ूबसूरत तरीक़ा ॿुधाया आहिनि ज़िंदगी जीअण जा त हर शइ तव्हांखे कीअं हलणो आहे कीअं वेहणो आहे कीअं खाइणो आहे मुरीदनि खे पाण वक़्तनि वक़्तनि पाण ॿुधाईंदा हुआ हेसि ताईं सफ़र में जॾहिं हलंदा हुआ त मुरीदनि खे उहा इस्लाह कंदा हुआ त जीअं तव्हां दुनिया जी बुराई खां बची सघो ऐं मोहबत भाईचारे जे रिश्ते खे जोड़ी सघो ऐं अलाह जी वैदानियत ऐं अली सलात वसलाम जी उन मोहबत सां जुड़ी वञूं जंहिंसां ई दुनिया बि तव्हांजी मोचारी थींदी ऐं आख़िरत बि मोचारी थींदी पी मोहम्मद राशिद रोज़यारनि जो पाण हिकिड़ी मलफ़ूज़ात ॿुधाईंदो हलां त पाण पंहिंजी जमाइत सां एतिरी मोहबत कंदा हुआ उन्हनि जा जेके ख़लीफ़ा हुआ उहो वक़्त जा अहल उल्ला थी विया जंहिंमें लुकमान फ़क़ीर ऐं ख़लीफ़ो महमूद तव्हांजे साम्हूं हिकु बहितरीनु मिसाल आहिनि महमूद फ़क़ीर खे चयो महमूद तूं एॾी मुंहिंजी ख़िदमत कई आहे हाणे वञी तूं बि पीरी हला अॼु तव्हां ॾिसो त महमूदी जेका जमायत आहे उहा तमामु घणी आहे दुनिया में फैलियलु आहे त इहो ख़लीफ़े महमूद खे बि जेको फैद मिलियल आहे पीसी मोहम्मद राशिद रोधे धणी जे सदके हिकु ॾींहुं पाण मेड़ जी, जी तरफ़ सफ़रु करणु लॻा मेड़ शहरु जेको आहे वाणियुनि जो शहरु मशहूरु हुयो हुन टाइम में पाण चौक जे विच में बीठा ख़लीफ़े महमूद चवणु लॻो त किबिला हिते रश ॾाढी थी आहे तव्हांखे आया आहिनि मां तव्हांजे नाले ॿुधायां त न रुगो तव्हां ख़ूबसूरत सूरत रखो था पर बेमिसाल सीरत बि रखो था पाण चओ त ख़लीफ़ा महमूद तो मूंखे सुञातो जो किबला मूं तोखे सुञातो इहो ई काफ़ी आहे मूंखे तव्हां दुनिया जी मूंखे परवाह न आहे मोहम्मद राशिद रोदे धणी पी सरदार पाण एॾा हसीन जमील हूंदा हुआ पंहिंजूं अखियूं महबूब जूं तमामु वॾियूं हूंदी क़दु एतिरो ख़ूबसूरत ज़ुल्फ महबूबु ख़ुदा वांगुरु सुनत वारे तरीक़े ते रखियलु हुआ एसि ताईं सुम्हण जो तरीक़ो बि सुनत वारो जंहिं तरीक़े ते आका अली सलातु वसलाम पाण सुम्हंदा हुआ पी सी मोहम्मद राशिद रोज़ी वारो बि ईअं ई सुम्हींदो ऐं पाण फ़क़ीरनि खे चवंदा हुआ जेकॾहिं करवट बदिलिजी वञे त उथारियो वञे त वरी उन करवट में वापसि सुम्हां ऐं सुनत जो एतिरो तरीक़ो जो पाण हलण खां वठी वेहण खां वठी हर शइ खे आका अली सलातु वसलाम जी सुनत ते ज़िंदगी गुज़ारी सॼी ज़िंदगी सुनत ते गुज़ारण खां पोइ बि ज़ारो कतार रोईंदा मुरीद पुछंदा या मोहम्मद राशिद रोज़े धणी असांजा तूं मुर्शिदईं हेॾी वरी असां ते तूं तबलीग कई हेॾो असांखे दीन जो रस्तो ॾेखारियो हीउ रोअण जो छा हाणे इहो एॾो एॾो तव्हां गिरिया करे जेको कयो पिया इहो छाजे लाइ कयो था पाण फरमायूं अलाह रबुल इज़त जा करूणे अहसान मूंखे ज़िंदगी में हसीन जमील मूंखे तालुक़ ऐं रिश्तनि में अज़वाज़ में जेके मूंखे ज़ोजा मिलियूं मूं उन्हनि सभिनि सां हक़ अदा कयो मुरीदनि सां बि उहो हक़ अदा करे सघियुसि पर हाणे रोआं इन करे थो या अलाह मूंखे उमिरि बि उहा नसीबु कजांइ जेको महबूबे ख़ुदा मदीने वारे घोट खे नसीबु कई अलाह रबुल इज़त उहा दुआ बि पीसी मोहम्मद राशिद जी क़बूल कई पाण टे अठ साल जी उमिरि में पाण दुनिया खां रुख़्सत थिया पाण आख़िरी वक़्त में हमेशह जमायत खे इहो चवंदा हुया त अलाह रसूल जी इताद कयो बुरनि कमनि खां पासो कयो ग़लति जी सोबत खां बचो त जीअं तव्हां हिन दुनिया में बि कामयाबु ऐं आख़िरत में बि कामियाबु पी सी मोहम्मद राशिद रोज़े वारे जी ज़िंदगी खां पोइ संदन पुटु पी सी, सी सिबकतुल्ला शाह पहिरियों पीर पागारो थियो पहिरियों पीर पागारो थियण खां थियणु वक़्त जो आलिम बि पुराणा पुराणा जेके बि जेको रीतियूं रस्मूं हुयूं उन वक़्त जूं पीरसी सरदार अची करे सिबुतुल्ला शाह अवल पीर पागारे पंहिंजी जमायत में उहो कढियूं त जीअं तव्हां असांजे मुंहिंजे वालिद जे जेका ॾिनल रस्तो आहे उन ते अवां अमल पैरा थियो उनखां पोइ पीर सी सरदार जे ज़माने में हमेशह छाजे करे पीसी पीसी मोहम्मद राशिद रोज़ियारा बि ऐं उनजो फर्ज़ पीरसी सिबुतुल्ला शाह पाण एतिरी त मोहबत रखंदा हुआ जो हिकु ॾींहुं पाण पीरसी सिबुतल शाह पंहिंजे वारिद मोहम्मद राशिद रोज़ियारे खे दावत कई तॾहिं पाण साहिब दादा पीर पागारा कोन हुआ साहिब दादा हुया तॾहिं दावत कई पंहिंजे वालिद खे जॾहिं वालिद हुनजे घर आया तॾहिं पाण उन खे मानी जो तनावल करे आख़िरि में जॾहिं निकिरणु लॻा त तव्हां ॾिठो हूंदो दुनिया जो दस्तूर बि हूंदो आहे जॾहिं ईंदो आहे को माण्हू त जुती जो जेको मुंहुं आहे दर वांगुरु तरफ़ हूंदो आहे पीर साईं जे पुटु पीर साईं सिबुतला शाह जुती में हथु विझी करे सिधी करणु लॻो मोहम्मद राशिद रोज़े अरे पाण हितां खां वठी चयऊं कॾहिं बि सिबुतला मुंहिंजी जुती में हथु न विझजां छाजे करे तूं औलाद बका शाह जो ई मूंखे हया अचे त एतिरी मञा पंहिंजे औलाद जो बि एतिरो अदब कंदा हुआ पीरसी सिबगुतला शाह जे वक़्त में रोड़ी जा जेके वॾा वॾा आलिम हूंदा किथे मुंझंदा हुआ कंहिं ॻाल्हि में त सिबगुतुला शाह अव्वल पहिरें पीर पागारे खां अची करे पंहिंजा मामला पुछंदा हुआ त असांखे छा करणु खपे ऐं शरीर जूं एतिरियूं ख़ूबसूरत मिसालूं आहिनि पाण ॾींदा हुआ त उन सां हू बिल्कुलु जेकॾहिं को विढ़ियल ॿ धुरियूं अची वेंदियूं हुयूं त उहो बि पीरसी सिबगुतला शाह जे दलीलनि सां मुतमेन थी करे घर हलिया वेंदा हुआ सिबगुतुल्ला शाह अव्वल पंहिंजे वक़्तु गुज़ारे ऐं पंहिंजो ख़ूबसूरत वक़्तु गुज़ारे जॾहिं पाण दुनिया खां रुख़त थिया त पंहिंजे वारिद सां गॾु हादिल शाह जे भरिसां ॿिन्हनि जी वालिद ऐं हिन ॿिन्हिनि जी गॾु तदफ़ीन कई वई हादिल शाह जिथे हींअर पीर परते जो ॻोठ खां परिते आहे पोइ जेको इन जो पुटु थियो उनजो नालो अली गोवर शाह अव्वल जंहिंखे बंगले धणी तख़लुस हुयो ज़बरदस्तु शाइरु हुयो आशकिया शाइरी कई ऐं इश्क मुस्तफ़ा में शाइरी कई इश्क जो बि मज़ाज उन में मिले थो नातिया शाइर बि मिले थो दुनिया दुनिया जो जेको शाइरियूं आहिनि उनजी बि मिसाल मिले थी उन अंदरु त दुनिया जे अंदरि जेके ॿ लड़ाव चढ़ाव अचनि था इश्क मज़ाज हर शइ जे बारे में उन शाइरी कई संदो तख़ुलुस हुयो असगर साईं जेको किताब मशहूरु आहे बुज़ुर्ग जे वक़्त में हिकु रोड़ी जे भरिसां बुज़ुर्ग आहियो हुन जो तुंहिंजे ॾाॾे हिकिड़ी सुनत रहिजी वई जेका आका अली सलात वसलाम हिजरत कई तुंहिंजे ॾाॾे का हिजरत न कई इन ई अमल में हुयो कुझु ॾींहं खां पोइ अली गुवरशाह अवल खे ख़्वाब में पंहिंजो ॾाॾो ऐं पंहिंजो वालिद आहियां त असांखे दरिया जो सेमूं जेको आहे उहो उहो तंग थो करे असांजा जिस्ते खांकी कढी करे हिकिड़े उठ जे मथे रखिया वञनि उहो उठु जिथे अची बीहे उते वरी असांजी तदफीन कई वञे त जॾहिं उहो अमल पीसीन अली गोबरशाह वञी करे पाण पंहिंजे हथनि सां पंहिंजे वारिद ऐं ॾाॾे जो करायो जॾहिं उठ जे मथे रखी करे उठ हलणु लॻो अची करे पोतो इन दरगाह शरीफ़ जे जिते हाणे रोज़ो शरीफ़ ठहियलु आहे इते बि इन्हनि तदफीन थी उहो रोड़ी वारो बुज़ुर्ग रोईंदो आहियो जो तुंहिंजे ॾाॾे जेका सुनत रहियल हुई अॼु उहा बि पूरी करे वरिती अलहमिल्ला सि अलीगुवर शाह खां पीर पागारो टियों थियो पीर साईं तख़्त धणी इन जो नालो हुओ हिज़बुल्ला शाह हिनखे ॿ तख़लुस मिलियलु हुया हिनखे तख़्त धणी बि छाजे करे पाण नंढी उमिरि में पीर पागारा हिनखे मसन धणी बि चवंदा आहिनि मसंद धणी ताकी पाण दस्तार ते वेठा त मसंद पाण लठ हथ में खणी वेंदा हुआ उन करे पाण मसन धणी बि हुन चवंदा आहिनि पीसी हिज़बुल्ला शाह जो जेको ख़ूबसूरती इहो हुई त महबूब ख़ुदा जी हिकिड़ी त हुन में ख़ूबसूरती अहिड़ी हूंदी बुज़ुर्गनि ख़्वाब में ॾिठो त आका अली सलातु वलाम जी छबी मुबारक हिज़बुल्ला शाह सां मिलंदी हुई पोइ हिकिड़ो गंबट जे भरिसां हिकिड़ी मस्जिद में हिकिड़े मोलवी खे आका अली सलातु वसलाम ख़्वाब में आयो त सुबुह जो जुमूअ जे नुमाज़ मां मोहम्मद पाण अची पढ़ाईंदुसि त सुबुह जो टाइम थियो जुमे जे नमाज़ जो टाइम हुयो सभु इंतिज़ारु वेठा हुआ त मोली साहिबु इमामत कराए पर मोली साहिबु इमामत न कराई कुझु देरि खां पोइ हिकिड़ो जवान अची घोड़े खां लथो ख़बर पई त तख़्त धणी रोड़ी वारो पीर पागारो अची करे उहा नमाज़ पढ़ाई हुई त पाण एतिरा त रेवोल्यूशनरी पीर पागारा हुआ पीर पागारा जेको, जेको अॼु अठूं पीर पागारो असांजो हले पियो हिन में हिकिड़ो रेवोल्यूशनरी ॿ पीर पागारा आया हिकिड़ो तख़्त धणी बादशाह हिज़बुल्ला शाह शाह मर्दान शाह पीर पागारो जेको अॻिते मां हलां पीर पागारो हीअ रेवुलेशन इन करे हुयो हिननि ॾिठो निज़ाम खे कंबाइंड कीअं कयो वञे हीउ हेतिरो निज़ाम आहे जमायत आहे हिन, जमाय हिन सिस्टम में कॉमन में न विरिहायां पर ज़रूरु इहो कयां त आइडेंटिटी हुजे हर इलाइक़े जे वाइज़ पोइ हिन उन वक़्त जे बुज़ुर्ग अब्दुल कादिर अब्दी रहमतुल्ल अलाए पाण सोलंगी हुया आदरत अब्दुल कादिर सोलंगी उन खे घुरायूं त फ़क़ीर अब्दुल कादर मूंखे तरीक़ो जंहिं सां जमायत जी जेका आहे ऐं भलाई ऐं अॻिते हली करे उन शइ ते उहो जमायत जेका आहे उनजे नक्श क़दमु थिए हले पाण साईं इंट्रप करणु त नफ़्ते चाहियुमि माना जेको नौजवानी में फारूक फ़सात बलागत ऐं जंहिं माना रिधम में जेका तारीख़ जेका ॿुधाई सचु पुछो त यकीननि हुन माना तारीख़ जो जेको हक़ अदा करे छॾियो आहे ऐं ख़ुशी थी जो सवाल करण का अगमें ही फारूख साहब पूरी तारीख के उन अंदाज में बयान किया जो ढो मतलब रिधम हुई कंटिन्यूटी हुई सो अगत हल्दी पीर साई हिजबुल्लह शाह ती की गाल हुई पीर साईं हजबुल शाह रिवल्यूशनरी हुआ उन जमायत अंदर जो को है सो नज्म नज्म के है उन नज्म के बारे में जो है अब्दुल कादिर फ़कीर अब्दुल कादिर सोलंगी जेके चीफ़ ख़लीफ़ा हुआ शायदि चीफ ख़लीफ़ा हुआ त उन्हनि जे हवाले सां असां अॻिते ॻाल्हि हलायूं था फालूक साहिबु हाणे तव्हां उहो ॿुधाईंदो त जेको नज़्मु जेको ठाहियो ऐं जेको माना जमात जे अंदरि उहो उनजो मक़सदु छा हो ऐं उन जो तरीक़ेकार कहिड़ो हुओ उहो मक़सदु इन करे हुयो त असांजो जेको पहिरें पीर पागारे खां वठी वरी, वरी अलीगुवर शाह बंगले धणी में उन वक़्त में अंग्रेज़नि सम्राज सां बि टकरा छो उन वक़्त में अली गुवर शाह जे टाइम में छाजे करे सिबूतुल्ला शाह जे टाइम में असां सिखनि जे ख़िलाफ़ु पंहिंजा हुर मोकिलिया हुया बालाकोट जे तरफ़ त हिकिड़ो असांखे सिखनि जे ख़िलाफ़ु बि टेंशन उन वक़्त में अंग्रेज़ जेको आहे उहो बि अली गुवर शाह जे दौर में बंगले धण जे दौर में बि इनवॉल्वमेंट करणु शुरू थी विया त हुनरनि जी उहा जेका आहे हिकिड़ी अलॻि टुटल हुई उन खे जोड़ण जे बाक़ी ॿियो त हीअ जेके इंतिज़ामिया जेको सिक्योरिटी लेवल इंतिज़ामिया कीअं संभालिजे त इंतिज़ामु ऐं हर कंहिं हवाले कया वञनि तीअं दरगाह لا लाइ बहितरु कमु कयो वञे इन ई بادشاہ पीसी बादशाह खे इहो ख़्यालु आयो त आऊं छो न अहिड़ो कमु कयां जेको ख़िदमत छो त हीअ त हिकिड़ो दीन जी त ख़िदमत थिए पई इन में अवाम नास जी ख़िदमत जेका आहे उहा इन ई करे अब्दुल कादिर फ़क़ीर सोलंगी पाण वॾो शाइर बि हुयो संदो रिसालो आहे अबदी जो रिसालो ऐं पाण ज़बरदस्तु शाइर बि हुयो उहो वॾो हिकिड़ो सम्झू फ़क़ीर में चौकियुनि जा निज़ाम ठाहे ॾिना जेके अॼु ॾींहं ताईं हलनि पिया हीअ टे पीर पागार जी क्रिएशन आहे ऐं इन जो ठाहिण वारो अज़रत अब्दुल رحمت सोलंगी रहमतु लहे ऐं जॾहिं उन ठाहिया त उन चौकियुनि जा नाला उन टाइम अची विया उन्हनि जा ख़लीफ़ा इलाही वाज के वाज़ चौकियुनि खे डिस्ट्रीब्यूशन कई वई अव्हांखे ॿुधाईंदो हलां चौकियुनि जे सिस्टम खे त चौकियुनि खे कीअं डिस्ट्रीब्यूट कयो त रम असांजा जेके इस्लामी महीना आहिनि उन्हनि महीने जे मुताबिक़ चौकियुनि जा कमकार रखिया विया त हर वक़्तु हर महीने में हर को चौकी وارو अची کرے पंहिंजो कमु कंदो जेको दरगाह जो, जो कमु आहे इंतिज़ामिया हवाले सां सिक्योरिटी हवाले सां रोज़े शरीफ़ जी ख़िदमत जे हवाले सां या आवाम उन नास जेको माण्हुनि जी ख़िदमत जे लाइ या फ़ैसिलनि जे लाइ उन चौकियुनि खे ई मुक़ररु कयो محرم हाणे جو मुहरमु अलहराम जो जेको महीनो आहे उहो चौकी ॾिनी वई ॻाइकी नालो आहे उनजो अॼुकल्ह उनजो जेको ख़लीफ़ो आहे फ़क़ीर पीर बख़्श गाओ हीअ चौकी खे ख़ैरपुर खां मथे वारा जेके इलाइक़ा नारो नारे खां पोइ जेको थर वारो इलाइक़ो लॻे थो उहो कुझु ठरी ऐं फैज़गंज वारो इलाइक़ो इन चौकी में अचनि था इन चौकी में जेके आहिनि घणा फ़क़ीर ॻाह फ़क़ीर बि अचनि था अच्छा ख़ासकेली फ़क़ीर बि अचनि था आरादीन बि अचनि था त इहे ज़ातियूं ॿियूं बि आहिनि ईअं इन इलाइक़े खे इहा चौकी ॾिनी वई सफ़र महीनो सफ़र महीनो जेको आहे खावड़नि फ़क़ीरनि खे ॾिनो चौकी जो नालो आहे खावड़ ख़लीफ़ो अॼुकल्ह फ़क़ीर मोहम्मद रमज़ान रहमो हीउ थर में तालका छाछरो ऐं ॾाहली थरपारकर टे तहसील जे मथां ई चौकी आहे हीअ सफ़रु इन खावड़ियुनि खे ॾियण जो मक़सदु खावड़िया फ़क़ीर पीसी रोज़े वारे जा मुरीद हुया उन वक़्त खां उन करे ई ज़िकिर फ़िकिर तमामु घणो हुआ इन ई करे ज़िकिर फ़िकिर जे करे इन्हनि खे इहा तख़्त वारे बादशाह ॾिनो उनखां पोइ टियों जेको महिनो रबी उल अव्वल हीअ उन वक़्त जेको आहे असां हींअर वञूं था इस्लामकोट मिठी ऐं मथे वारा जेके ॾीपले वारा इलाइक़ा आहिनि इन्हनि में इहा चौकी अचे थी इन चौकी जा पहिरीं फ़क़ीर जेके हुआ वक़्तनि वक़्तनि ईंदा अची करे के कर विकिया फ़क़ीर हुया पर मोज पीसी शा आहे मरदान शाह उन वक़्त में मुंहिंजो ॾाढा साईं ख़लीफ़ो हुयो चीफ ख़लीफ़ो उन छा कयूं ॾिठो त चौकी जेका आहे थोरो माली लिहाज़ सां कमज़ोर थिए पई पोइ उन में अछिड़े थर जूं अठ दावतूं टोड़े करे उन चौकी में विझी करे उन चौकी खे मज़बूत कयो वियो अॼुकल्ह उनजो ख़लीफ़ो फ़क़ीर सुल्तान फ़क़ीर राजड़ आहे उन खां पोइ फ़क़ीर उहो डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बि आहे फंक्शनल जो मिठी जो उन्हे रबी उलसानी रबी उलसानी जेका चौकी शहदादपुर जे नाले सां आहे छाजे शहदादपुर टंडो आदम ऐं उन आस पास जा फ़क़ीर आहिनि उन्हनि चौकी मिली उनजो ख़लीफ़ो आहे दोदो फ़क़ीर ऊनड़ ग़ुलाम हैदर उर्फ़ ग़ुलाम हैदर ऊनड़ उनखां जमादी अव्वल जमाती अव्वल जेको आहे इहे नवाबशाह जे आसपासि जेके इलाइक़ा नवाबशाह दौड़ सकरंड ऐं इन ई इहे जेके इलाइक़ा अचनि था डिस्ट्रिक्ट नवाबशाह ऐं डिस्ट्रिक्ट नौशरो फिरोज़ में इन्हनि खे चौकी ॾिनी वई इन चौकी जो नालो ख़ितो आहे इन ख़लीफ़ो फ़क़ीर अब्दुल सलाम डायरी आहे इन खां पोइ अचे थो जमातानी जमादीस्ानी पी सी मोहम्मद राशिद रोज़े वारे जा मुहबत लाड़ जी जमायत ऐं पुराणी जमायत ख़लीफ़ो महमूद जंहिंखां तालको रखंदो जंहिं इलाइक़े खां पीसी रोज़गार सभु खां वधीक सफ़रु कंदो हीअ पूरो डिस्ट्रिक्ट बद्दीन जी जमायत आहे इहा लाड़ में अचे थी उन लाड़ जो नालो बि चौकी लाड़ रखियो वियो अॼुकल्ह उहो फ़क़ीर लाल बख़्श आमदाणी ख़िदमत अंजाम ॾेई रहियो आहे रजब उल मरजब

पनु आकिल ऐं सखर जी जेका जमायत आहे उन ते मुश्तमिल आहे अॼुकल्ह फ़क़ीर अहमद साले महर आहे उन खां पोइ अॼु जेको हाणे महीनो हले पियो जो हीअ दरिया पार वारी जमायत लाड़काणो जेकाबाद शिकारपुर कश्मोर ऐं बलोचिस्तान वारा जेके इलाइक़ा आहिनि चौकी मुश्तमिल मुफ़्ती मोहम्मद रहीम हयात आहे पर तबियत नासाज़ जे करे पीर पागारे उनजे वॾे फ़र्ज़नि खे पॻु बधाए हींअर उन ख़लीफ़ो करे छॾियो आहे हींअर ख़लीफ़ो मोहम्मद इकराम खोसो उने खां पोइ रमज़ान मुबारक जेका हाणे सुभाणे माशा शुरू थींदी हीअ जेका चौकी आहे हीअ अलदिला असां जेसलमेरनि खे नसीबु थी ऐं ऐसि ताईं मां ॻाल्हि कंदो हलां त हिकिड़ी असांजो फ़क़ीर ख़लीफ़ो हुयो इब्राहिम फ़क़ीर उन खे पीसी बादशाह वटि पीरसू कोट धणी बादशाह वटि दोस्त मुंद फ़क़ीर वियो त असां पैसे वारा आहियूं असांखे रमज़ जेको आहे रमज़ान जो महीनो ॾिनो वञे तॾहिं हुन पीसी सूरे बादशाह चयईं त फ़क़ीर खे कोटदनी बादशाह न पीसी सूरे बादशाह चईं त फ़क़ीर खे घुरायो इब्राहिम फ़क़ीर खे त हुनखे चवां त इब्राहिम फ़क़ीर खे चयईं त फ़क़ीर इब्राहिम तोखे हिकिड़ी ऐं ॻाल्हि कयां तूं मञींदे त इब्राहिम फ़क़ीर चओ त ॿ शयुनि खां सवाइ जेका आहे ऐं तव्हांजी की भला ॻाल्हि मञींदुसि हिकिड़ी उहा त जेको जेका मुरीदी तुंहिंजे ॾाॾे पीसी रोज़े वारे ॾिनी आहे उहा वापट वापसि न वठिजांइ

पी सी सरदार जे तरफ़ां ॿ पोस्टूं आहिनि हू चौकी जो बि ख़लीफ़ो आहे गॾो जमायत जो चीफ ख़लीफ़ो बि आहे इन चौकी खां शवाल जो महीनो अचे थो शवाल जो महिनो सॼो अछड़ो अथर ऐं खिपरे जी जमायत जेका आहे राजड़ फ़क़ीर आहिनि मुश्तमिल आहे ख़लीफ़ा हिन में पीर पागारे ॿ ख़लीफ़ा कया फुल फिलेज ॿ ख़लीफ़ा आहिनि फ़क़ीर आमद फ़क़ीर राजड़ आहे फ़क़ीर राजड़ आहे ख़लीफ़ा चौकी ज़ुल्कद ज़ुल्क़द जेका आहे उहा जमायत बि खिपरे जे आसपासि जेका जमायत आहे उमरकोट में बि कुझु घर आहिनि उनखां घर मीरपुर खाज जे भरिसां बि ज़ुल्कद जे महीने में जेको नारो चौकी आहे उन खे उहे माण्हू मिलियल आहिनि उनजो खलीफ़ो फ़क़ीर मोहम्मद रहीम आहे ज़ुल हज ज़ुल हज वली मोहम्मद पहुड़ हींअर ख़िदमत अंजाम ॾेई रहियो चौकी जो नालो आहे बान सिंधड़ी मीरपुर खाद जे आसपासि वारी जमायत आहे उन्हनि खे मिलियलु सिवा फ़रक़ जूं जमायत जूं असांजी उनखे संगत चइबो आहे चौकियूं कोन चइबो आहे चौकियूं सालिमनि जूं हूंदियूं आहिनि फ़र्क़ जूं संगतूं हूंदियूं आहिनि चार संगत खे जेको आहे ख़िदमत ॾेई रहिया आहिनि مست मस्त फ़क़ीर संगत मस्तु फ़क़ीर फ़क़ीर क़ासिम महर उनजो ख़लीफ़ो आहे उनखां पोइ वरियावाणी जेको आहे तरीक़ो आहे उनखे वरिया फ़क़ीर ख़ासि कैली वरियामाणी ॾिसनि पिया उन खां पोइ ख़लीफ़ा अली ग़ुलाम उन जा ख़लीफ़ा अॼुकल्ह अब्दुल पंहिंजो ख़ालिकु फ़क़ीर संजराणी जेको आहे उनजो ख़लीफ़ो आहे त इहा हिकिड़ो ब्रीफली तव्हांखे चौकियुनि जो मूं ब्रीफ तव्हांखे महीने वाइज़ ॿुधायो ही पी सी तख़्त धणी बादशाह पी सी सरदार जी महिरबानी सां इहो शयूं थियूं ऐं अॼु ॾींहं ते हलनि थियूं ऐं ईअं न आहे त हिन में का चेंजिंग आई आहे जेको बि पीर पागारो ईंदो आहे कॾहिं बि हिन में तरमीम नथो करे चवंदो आहे जेको दस्तूरु आहे उनखे हलाइणो आहे उहो अॻिते ताईं उहो हलंदो ह <laughs> वॾी महिरबानी फारूख़ साहबु तमामु बहितरीनु जेको आहे सो दरगाह शरीफ़ जे नज़्म जे बारे में तव्हां सां ॿुधायो ऐं हिकिड़ी शइ जेका हज़रत पीर साईं शाह मददन शाह छटदाणी रहमत उल्ला अले संदुनि चीफ ख़लीफ़ा तव्हांजा ॾाढा हुआ फ़क़ीर अब्दुला अब्दुला फ़क़ीर जे बारे में कुझु तव्हां ॿुधाईंदो त पीर साईं छटदाणी बादशाह सां गॾु जो तमामु घणो वक़्तु गुज़रियो ए सियासी तौर पर भी जो है माना पिर शाह मदन शाह जो बुद्ध में फकीर अब्दुल्लाको चीफ खलीफे साहब जो हैसियत गुजार उनके हवाे से कुछ ज, का यादगिरी असा इन कर पुछा तो जो मु बुद्ध है अब्दुल्ला फ़कीर जिन जिन जो है जी डायरी उकीन उन्होंने फैजियाब थ हूँ इन हवा से कोई यादगिरी हुए

उहो इन करे थी मस्जिद शरीफ़ जो तव्हां कमु ॾिसो पिया रोज़े शरीफ़ जो कमु बंगले शरीफ़ जो कमु लाइब्रेरी जो क़यामु जामिया राशिया जो जेको ब्रांचिस खे अपग्रेड करणु उन खां सवाइ चौकियुनि में मज़बूती करणु मञा चौकियुनि जे अंदरि माना हिते जी, कराची जे अंदरि बि चौकियूं सिस्टम रखाइणा आहिनि लाहौर जे अंदरि बि रखिणा आहिनि त पीरसई जिथे बि हुजे जमायत जी, जी सिक्योरिटी में हुजे अच्छा पीरसाईं बादशाह खां हमेशह हिकिड़ी मोहबत वारो तरीक़ो मूंखे हिकिड़ो वाकियो अचे पीरसीं बादशाह खे भुटो साहिब जे वक़्त में तकलीफ़ूं तमामु घणियूं आहियूं त हिकिड़ो परेशानी जो अमल हुजे पीरसी इस्लामाबाद हुजनि फ़क़ीर साहिबु वारनि खे ॾाढी परेशानी हुजे उन टाइम मोबाइल जो, ने ने जो वो व हुजे नेटवर्किंग जो प्रो मोबाइल हुया ई कोन्ह टाइम फ़क़ीर अब्दुला मुंहिंजो ॾाॾा ऐं उन वक़्त सां गॾु फ़क़ीर हाजी लियाज़ फ़क़ीर असांजो माइटु आहे उहो बि गॾु मुराद फ़क़ीर दरस जेको रहिमिया ख़ान जो मरू मशहूरु शख़्सियत उन सां गॾु पाण ट्रेन में रवाना थिया उते पहुता त रेलवे स्टेशन ते साईं यूनिस साईं हुनखे रिसीव कया यूनिस साईं करे उन किंगरी हाउस में वठी आ त पीर साहब जीअं ॾिसी कई चयईं त बाबा अब्दुला फ़क़ीर कीअं अचणु थियो छो की भला निंड कोन बि अचे तव्हां ख़बर पई तकलीफ़ में हो हेॾियूं हालतूं ख़राबु आहिनि असांखे तव्हांजी फ़िक्रु आहे त बाबा अलाह रहम कंदो तव्हां वापसि वञो ख़ुदा ताला बहितरी कंदो ऐं तव्हांखे हिन हिन हालतुनि में निकिरणु न खपे आहे फ़क़ीर साहिबान खे जीअं इजाज़त ॾिनी त फरे फ़क़ीर साहिब खे पीरस चयो बाबा तव्हां हाणे देरि थी वई आहे अॼु राति हिते रही पओ सुबुह जो वञिजो त राति जो किंगरी हाउस में हिकिड़ो कमिरो जेको चौकी जे हवाले हूंदो आहे उन में फ़क़ीर ई रहिया सुबुह जो पीरसे बादशाह पाण फजर ते उथिया दरवाज़ो खणे त फ़क़ीर अब्दुल्ला जे नमाज़ ते मां हुजां उहो फ़क़ीर जेको मुरादु फ़क़ीर उहे बग़ैर जेके आहिनि कमीज़ लाइ करे सुता हुया त पीरसो चयो बाबा अञा सुता आहियो तव्हां चयो त पोइ असांखे ॾाढो शौक़ु लॻो ई असीं उन तकड़ि में उथियासीं ऐं पोइ रेलवे स्टेशन ते पीर साहिब जो हाणे रेल जो टाइम आहे तव्हां वापसि वञो ऐं तव्हां अलाह ताला बहितर कंदो फ़क़ीर साहिबु चओ जीअं असां वापसि पहुतासीं भुटे जी हुकूमती वई हुई ऐं ज़ियाउ लक टेक ओवर करे वरितो त माना अहिड़ा माना पीर साहिब जा हिकिड़ा तमामु घणियूं ॻाल्हियूं आहिनि ॿियो फ़क़ीर साहिबु जूं जेके आहे न डायरी जे मतिलबु ॾाॾा साईं माना हर शइ डायरी में लिखंदो हुयो अॼु ताईं असां वटि हर साल जी डायरी पई आहे ऐं अलहमदल्ला हींअर मुंहिंजो वालिद बि अॻु में कोनि लिखंदो हुयो हाणे लिखे थो त डायरी वा ॾाॾा त ईअं लिखंदो हुयो माना तव्हां सां ॿ मिंट वेठो न त पोइ उन खोली डायरी में लिखंदो त हीअ शइ चयूं त हीअ जेको असां किताबु डायरी वारो शाया कयो आहे तव्हां ॾिठो हूंदो इन में असां मखसूस हिकिड़े कुझु सौ पेजिस जे अंदरि हुनखे वरितो आहे छाजे करे ईअं असां डायरी लिखूं था त हीअ त इलाही जेको आहे हज़ारे पेज थी वेंदा त हिकिड़ो इहो तसुलसुलु आहे जेको दरगाह सां जुड़ियल आहे ऐं घणियूं ॻाल्हियूं आहिनि फ़क़ीरनि जूं ॻाल्हियूं आहिनि रम्ज़ जूं ॻाल्हियूं आहिनि त ॾाढा मुंहिंजो रागी बि हूंदो हुयो राॻ तमामु घणो पसंदि कंदो राति जो वेंदो त राॻी राॻाए राॻ राग तमामु घणो पसंदि कंदो ऐं ॿियो मुंहिंजे ॾाॾे जो हिकिड़ो बहितरीनु जेको अमल इहो आहे त गैर शरई रीतू कटरायूं इहो ईंदो उन जे पोयां पोइ मिठायूं करणु उहो मिठो जो घणो उनजो पोइ उनजो गिहु कंदा हुआ त उन बाबा उनखे तकरीबनि उहो चालीह ताईं उहो तसुलसुल हलंदो हुयो उन खे फ़क़ीर अब्दुला कंहिं हथ ताईं शादियुनि में रुकावटूं हूंदियूं हुयूं उन खे पाण पीरसी सरदार जे हुकम खां जेको आहे हिकिड़ो बहितर जेको आहे जमायत उन ते अॼु जमायत पहिरां आहे ऐं केरु बि उनजी वर्ज़ी कंदो दरगाह जो नोटिस सख़्ती सां कार्यवाही बि थींदी आहे इहो हिकिड़ो अमल हुयो त इहे शयूं जेके आहिनि रेव मतिलबु सुठे लाइ कमनि में ॾाढे जो वॾो कमु आहे उनखां पोइ पीरसी बादशाह जूं जेके बि पीरिसी बादशाह सां जुड़ियल जेके बि यादूं हुयूं फ़क़ीर अब्दुल्ला उन खे गॾु असां किंग लाइब्रेरी की लाइब्रेरी में जेके शयूं रखियल हुयूं इहे फ़क़ीर अब्दुला जे वटि उन जे अंडर में बंगरे शरीफ़ में रखियलु हुयूं पोइ पीरसी बादशाह जूं सभु उहा शिफ्ट शयूं मूव करे असां लाइब्रेरी ॾांहुं करायूं आहिनि त हिकिड़ो इहो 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 बहितर हुयो फ़क़ीर जे वक़्त हाणे वरी हुनजी रिकंस्ट्रक्ट थिए बि पर उहो जमायत ख़ानो बि फ़क़ीर जे वक़्त जो थियल फ़क़ीर अब्दुल अल्ला जामिया राशदि जे हवाले सां जेको असांजो कमु आहे उहो बहितरु आहे अलहमुल्ला पीरसिंह सदार हींअर जामिया जो मुफ़्ती चेंज करे छॾियो आहे छाजे करे मुफ़्ती मोहम्मद रहीम जी तबियत अली लाइ अॼुकल्ह मुफ़्ती दोस्त अली सिकंदरी जेको आहे उहो अची वियो आहे उनखां पोइ बहितरी जे तरफ़ु वञे पियो असां कोशिशि कयूं पिया इन में सिर्फ़ु पीरसिंह सरदार जी बि महिरबानी आहे सरदार अब्दुल रहीम साहिब जी वरी महिरबानी आहे जो इहो काविश वठे पियो जामिया खे त असीं कंहिं तरीक़े सां अॻिते वञी करे में बिल पास करायूं यूनिवर्सिटी जो दर्जो ॾियूं पोइ उन में सूर बादशाह जी बि चेयर रखी ड्रीम

हीअ असां जामिया जो माशाला इहा तमामु हिन ते महिनत कई आहे तक़रीबन ॿ महीना इहे असांजे मुफ़्ती साहबु मुफ़्ती दोस्त अली साहबु ऐं इहे असां हिनखे कंबाइन करे छॾियो आहे इनशा हिन ते वस वारा ज़रूरु जेको आहे उहो वठंदा पंहिंजो ही बहितरीनु यूनिवर्सिटी थी सघे छाजे करे हिन जूं हींअर सौ खां मथे ब्रांचिस सिंध अंदर पंजाब में बि आहिनि ख़ान में त इहा बहितरु थी वेंदो जेकॾहिं अॻिते हीअ जामिया जेकॾहिं यूनिवर्सिटी में ईंदी छाजे करे असांजे साम्हूं मिसाल आहे मिनाजु उल क़ुरान बहिरा शरीफ़ वारनि जो इहे बि असांखां नवां आहिनि हीउ तमामु पुराणो इदारो आहे ऐं हिन इदारे खे अॻिते जेको आहे हथी वठाइण लाइ सभिनि खे कोशिशूं करणियूं पवंदियूं